मार ससरो ई दकान लुटो नी। हा। कसो दकान लुटो? हा। मार सासून लियायो। वा। आज 60-70 वर्षे। हा। वोर सोबत भी संसार कीदो। वा, वा। दी लाल रे, दी बेटी रे। हो। आ परिवार घरे धणी वरो। आज वो बेजगी कोनी फुटू? वा। ओ, एर करता दकान लुटेर भी तयारी कसकम लागल, से दकान काई महाराजेर रेनी भाऊ। संसारेर सदा दकान छ। वा, वा, वा। कुणसी भी सकाय दकान छ। हा। एर करता दकानेर माई नाम रेणो। लूट लेलो रे। हरी नामेरी दकान लूट लेलो रे। हा। लेलो रे, हरी नामेरी दकान लूट लेलो रे। ए सासरेती माहेरेन चाली राणिया। जान रे काढवने वजीबा। ए सासरेती माहेरेन चाली रे राणिया। हा। ए जान रे काढवने वजीबा। माहेरेती। ए माहेरेती सासरेन चाली रे राणिया। ए जान रे काढवने वजीबा। काई केर छ? आज मीरा मार बोडी छ। आज घरेर माई दुख लागो तो याडी धासन जावती। दुसरी भी छोरीर दुख लागो तो धासन जावती। वा। आज केन फोन करू? कारण जीवडा वनवासी गो। वा, वा, वा। तूच भेट, तूच भाई छी। हा। तूच मारो परिवार छी। वा, वा, वा। तारोच आधार मार जीवन छ। हा। फोन करी मत हजारे जायच रे भाई। वा, वा, वा। काई कोनी जाय। हा, हा। कोनी जाय, दरवे कोनी जाय भाऊ। वा, वा, वा। पण जर भेने फोन मारी, हा। तर जर हजार हेगे। वा, वा, वा। देखो कालीनच मार भेन रे, याडी बाप छेनी। हो। आणि फोन मार दिने, वो जागे बाहेर राखी बांधीन हजार हेगो मग। वा, वा, वा। धेन नाणू भेने ना। वा। करता काई केस बाबा। ए माहेरेती सासरेन। अरे, अरे। देखो, आपणोच कार्यक्रम हेतो, करन जाहीर हेतो। वा। पण मार सोबते साबते मार भी लक्ष्मण महाराजेन ले आयो। हा। बळी महाराजेन भी ले आयो। वा, वा। आणि जे गुरु हेतो सुरुवातीन मारो ज्ञान द्याळो। हा। गुरु जागे पर बबन महाराज हजर आवगे छ। वा, वा, वा। आपणे बोलता बोलता टाइम छ। हाव। आणि आपणे तिथे शब्द सांभळ्या। हा। आणि वंदूर भी सांभळे करता। नाही तर काई कच सारी रात थाळी लेन के जरी काई फायदो छे नी। एर करता आपणे लार लार आपणे लक्ष्मण महाराज शब्द सांभळाणो। वा, वा, वा। वे उठ जाणो। जय सेवालाल। जय सेवालाल। वा।